या, वो भिखमंगा हे, ओकरे घर, ओकरे घर, ओकरे घर वाली गड़बड़ हो गे नहीं। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो समय में सब काम करना, सही समय में सब काम हो गे तो फिर विवाद नहीं हो। अउ खाए के समय में उसने ई ई करत रहे तो मार नहीं खाबे। ई झंझट के रास्ता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नारद जाके बता दिस महाराज जग, हे नी, इंदुमती रानी ला दशरथ नान डारिस, हाँ, पुत्र वधू। अउ ब्रह्मा जी का आदेश हे, ऊंचे विवाह हो। एती भानु महाराजा चंद्रमती हमर छत्तीसगढ़िया मन ला बता दिस कि चलो, छत्तीसगढ़ के बेटी, राम के दई हे, नानमुन बात नहीं हो। कइसे? आपे मन के बीच के बेटी, कइसे? चाहती तो वहाँ इंग्लैंड में, इंग्लैंड ले नहीं नान डारती। छत्तीसगढ़ में पावर हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बबीता में तोरे जी चारों जुग में हमन छत्तीसगढ़ में नाम कमात हन। सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। वो सिंगी ऋषि कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के। सबरी तुरतुरिया आश्रम, वाल्मीकि आश्रम छत्तीसगढ़ में। 14 बरस बनवास होइस राम ला, त 12 बरस बनवास ला छत्तीसगढ़ में बिता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? तुरतुरिया वाल्मीकि आश्रम लव कुश के जन्म, सीता माता फेर बनवास होइस, त बनवास समय ला हमर छत्तीसगढ़ में बिताइस। कइसे? सबरी भील जाति के जंगल के, वो डहर नहीं हे, भील नहीं हे, हमरे डहर हे, इसे ही डहर, इसे त सबरी माता हमरे डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त छत्तीसगढ़ में पावर हे जी। हाँ, अउ छत्तीसगढ़, सबले बड़े बात, छत्तीसगढ़ के महतारी भगवान ल पैदा करे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के। एक, तब हमर छत्तीसगढ़िया मन के पावर हे। हाँ? शंकराचार्य कहि दिस कथा मारी ते हे। शंकराचार्य कहि दिस, हम अयोध्या में रहे, चाहे काशी में रहे, चाहे द्वारका में रहे, जब तक हम छत्तीसगढ़ में कथा नहीं बोलेंगे तो हमारा कथा सफल नहीं होती। नानमुन बात, शंकराचार्य के बानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक हम छत्तीसगढ़ में, है नी, राम के ननिहाल में कथा नहीं बोलेंगे तो हमारा कथा बोलना व्यर्थ है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका कथा हमर छत्तीसगढ़ में होत हे, ओतका ते अयोध्या जानी हो। वो तो सब साधु हे, सब सीताराम का कथे हे तो लसु। सबो सीताराम, वहू सीताराम कहाथे, वहू सीताराम। अब माला जाप जाप के बइठे हे, त कथे कथा सुनही, कथा। कइसे? हाँ? अब हमला काशी में गेन त कथा बोले के मौका मिले। काशी में, पहली साल काशी गेन, अउ जइसे रेलवे उतरबे बनारस में, रेलवे, हाँ, प्लेटफार्म में आगू में हनुमान जी के मंदिर हे। अब काशी बनारस गए ते मन जाने। उतरबे अउ हनुमान जी 7 बजे उतरेन त आरती होत रहा। बेग ल मढ़ाए नहीं करा, चोवा चंदन लगे, आरती वाला ही देखिस पुजारी कथे, "कहाँ से आए हो?" "छत्तीसगढ़ से।" "भजन जानते हो?" "हाँ, हाँ।" हमर तो ठेका वाला नहीं। तब बोल बम के समय रहेगा, हमर छत्तीसगढ़िया मन सबके, कई झन बोल बम उद्दे के हे ते मन उतरे रहा स्टेशन, कई झन मन गाड़ी चढ़े बर सुते रहा, कई झन मन जल चढ़ा के आत हे, है नी? अउ हमन उद्दे उतरे रहन, संझा के बेरा हे, पेटी दी तहन चली, वो यूपी में अलकरहा गाथे, पेटी टूटे ढोलक टूटे, एके सुर के धन्नर धन्नर देथे। अउ हमन छत्तीसगढ़ के, हमर सुर के गाय। काशी में जाते साथ भजन करे के मौका मिलिस गा। अब शुरू करेन भजन, अब जइसे गायन तहन हम, या, हम डहर से लागथे भैया। बोल बम वाला मन गे रहे, आई ना आप देख लिया, ये तो कुड़ेरा वाला है जी। है नी? हाँ, पैसा चढ़ाई ना, पेटी भर पैसा गने ना, तो मोर आना जाना सब के लेके घाम दे दी भगवान। काशी में जाते साथ भगवान के समय बता। मैं काशी असन में धोखा नहीं खाऊं, दूसरा जगह थोड़े खाऊं। हाँ? अभी 2000 हो गए। अउ वही बंद होई तो चढ़ावे, नहीं धरे ते मन दूसरा मांग के चढ़ावे। तमाशा है। कैसे? दिन भर यहाँ कोटा लइठात हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? भाई से कहूँ 500 दिस, भैया पूछ ले भाई। आरती चढ़ाए नहीं। बोला, समिति वाला मन मत धरू, ये तू। भाई जान हमर समिति में देख के धर लेते। बताए बात ह बने होथे का जी? अंते तंते ध्यान में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब हम स्वागत करे हैं तो पैसा हमारे हो। राजिम मेला में का आयोजन करवा दी सरकार में। सरकारी वाला, वो सबो खर्चा देथे हमार, ब्रश दिही, साबुन दिही, तेल दिही, कपड़ा लत्ता दिही, है नी, जे दिन रबो ते दिन खाय दिही, अउ आखिरी दिन आबो त हम पैसा दिही, फोकट में थोड़े राजिम मेला होही, हमर नाम हे, सरकार पैसा दिही। अउ उसने कीर्तन चलत रहा, यहाँ कुर्सी नान के चढ़ा दी गए झन माता, मेला के बात। सरकारी वाला मंच हे, सरकार मन बला रहे, कथा चलत रहा, सरकार दिही ते अलग, अब बीच में ही साहब कोटकी। अब्बड़ नहीं वो, सकेले रथे ते वाला। तो कोन जनी कतका हे ते, अइसे एक झन माता राम, अउ रामायण में मढ़ा दिस, पाँव परिस में खुश हो गया। ठीक हे, उसने चढ़ौतरी होही, अउ सब झन अपन अपन ठेकवा ल नान के मढ़ाहू त हमर कतका कल्याण हो जाही। अउ कोटकी नान के चढ़ा दी, ओला देखत रहा हे वो दहा, सरकारी वाला मन। अउ उठेन तहान अब एला दिही कहाँ था समर्पण, कहाँ देथे भी और लेग गे। अइने जो रही ते लिफाफा में भर के दे दी। अब वहाँ उतरेन तहान कथन त वो चढ़ी ते, नहीं हो हमर मंच के गा। त तोर मंच के त तोला देतिस, एमे कार चढ़ातिस। तेकर सेती मैं कहाथों, देह के लेती तू कह दी। हमन धोखा खाए वाला आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हृदय से मत हुए, मजाक की बात है, है नहीं? और जो देना है, देना तो मन देबे करे, नहीं का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, फोकट में सीताराम का बेटरी बने, हम तो मर जाबो भैया। मोला भले मार देबे, ये मन किलबिल ऐसे ऐसे करत के, ये तो मोर प्राण ला खा दी। तो इधर मन का व्यवस्था करना पड़ सकता। कैसे? अब एकर पीछे में पूजा ना हुई। कैसे? हाँ, एकर अवैया है, एकरो अवैया है। से कहा फकी, अपन बर जियत हे, अपन ला भले छूट कर दी। काका, ऐसे बात हे, खुशखबरी हे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली चुंदरिया तोर। लाली लाली बिंदिया तोर गो, लाली लाली चुनरिया तोर। लाली लाली बिंदिया तोर गो, लाली लाली चुनरिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दिन दिन इधर आगे हो तो जग स्थल में ब्रह्मा बैठे हे, ऐलान होगे दादा, चलो तेल हल्दी चढ़ाओ, सब साधु मन बैठे हे, है नी? हाथ में तेल ऐसे चिपराए वाला नहीं, कौशल्या दशरथ बैठ के अउ नारद बैठ के पूजा करवाए वाले तो ब्रह्मा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ऋषियों में देव ऋषि जी बड़े हैं। कहाँ जाके तेल चढ़ी अभी? तेल चढ़ाते तो थोड़ा तुहां ने भाई गोदी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तेल हल्दी चढ़ाए लगे, पूजा करवा दे। वो धर्म काम होथे तो पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। फोकट के देवता आए थे। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। अउ साखोचार पढ़त हे फोकट हे, कथा होथे तेमे देथे नहीं। दान सबले बड़े कल्याण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा होथे तब लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। पू, इतनी देर में कथा चलत हे, हम देखत हन। है नी? दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव कुल के लोग कथा करवा रहे थे, वहाँ राजा का आगमन हुआ। राजा को देखकर भगवान की प्रसादी दिया गया। राजा सुद्धि समझ के प्रसाद ल नइ खाइस, राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद नइ खाइस तेकर सेती पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही। राजा रानी मन सत्यनारायण के कथा करवाइन, भगवान के प्रसाद खाइन, 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। पूत झिनी झिनी आरती होय। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी। जन के दुख हरे, ओम जय जगदीश हरे। भगवान ल चढ़ा, कथम चढ़ाथन नी, त सत्यनारायण कोन हे? लक्ष्मी के पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर चरण में चढ़ा देबे नहीं, लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, मोर पति में समर्पण करत हस, जा तोर घर में मोर निवास रही रे। ए दान के एकरे महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान करबे तेमे लक्ष्मी प्रसन्न होथे। त आजकल हमन लालच में पूजा करथन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जा, नहीं आ। लालच में करबे थोरे आही। मैं पहिली बताएंव ना, निस्वार्थ होना चाहिए। अरे कोनो दे के, हाँ, ते देख, तोला कतका दिही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान की कृपा देखो, मैं हमेशा अपन आर्थिक स्थिति में यूट्यूब मन में सब डलाए डलाए हंव, बतात रहिथंव। कइसे? हमन अपन महतारी पेट ले नइ सीखेन गा कथा सुने। वो संस्कार लगिन तब सीखेन, गरीब बस दिन जीवन यापन होइस, साइकिल नइ रहा, पढ़े हन त वो टप्पन लगे पहिरे, आठवीं पढ़त ले हमन टप्पन दे पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फीस दे के हिम्मत नइ रहा, अइसे स्थिति में गुजरे हन हम। हाँ, एक झन कमइया हमर पिताजी, अब ओतका झन परिवार ल पोसना हे, का चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आठवीं पढ़त रहेन, पिताजी देहांत हो गे, अब घर ले माता निकले नहीं हे त का जाने, वो पढ़ाई छोड़े ना पड़ता, हे नी? अब मिस्त्री काम करे जांव त कहाँ तोर उमर नहीं हो भैया, हमला सजा हो जाए। समझ खान ठेकेदार रहिस, ओमा पिताजी दोस्त हे, त ले भीतरी डहर कमाबे कहे, झन निकल। वो हॉस्पिटल ले छुरा ढाले प्लेट में, अउ आज भगवान की कृपा देखो, उही हॉस्पिटल में 15 अगस्त तक दिन कथा बोले जाथे। अब वो मैं कुली काम करे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जड़कल्ला मोला 3 बजे रात के जंगल में पाथे, हमर घर बड़ जंगल, बाघ भालू जंगल। 3 बजे रात के प्राण ला सोच के वहाँ लकड़ी बेचों, 35 रुपया एक साइकिल लकड़ी, अउ बेर के उवत ले 70 रुपया मोर जेब में आ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब होटल मन में आ जाथन, त चाह। कृपा काकर, एकरे का? गुरु के साथ में रहेन ते आज कथा बोलत हंव, गुरु जी आशीर्वाद दिस ले रे, धीरे धीरे नींदत रह बेटा, तहन धाने धान होही। कइसे? हाँ? माता हमर प्राण ल त्यागत त्यागत मोर बेटा हा मजदूरी करत हे, पिताजी के एक महीना बीते के बाद एक महीना नइ दिस, अतका चिंता हो गे। कइसे? वो परिस खटिया म ते अउ नइ उठिस, मोर बेटा मन के भविष्य बिगड़ गे। पढ़ाई लिखाई सब छूट गे, कइसे करंव? अइसे कहिके एक महीना लुकरहा नइ दिस, उही बिरस्पत के खतम होइस, उही बुधवार के मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरत मरत आशीर्वाद दिस, जा बेटा, जे काम में ते जात हस रे, वो काम में तोर गद्दी प्राप्त होही। पहले ढोला बजाए, ओकर बाद ढोलक, ओकर बाद कीर्तन, कइसे? अब धीरे धीरे बढ़ही, भगवान के दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आज अइसे कृपा हो गे, साइकिल नइ रहिस ते दू दू ठन मोटरसाइकिल, दू दू ठन गाड़ी, अभी तो ले 16 लाख के गाड़ी, 106 वाला। पइसा तुमन दू जी, हमला थोरे देना हे। एकरे सेती मैं वसूलत हंव, कहाँ तमाशा थोरे हे। हे नी, गाड़ी तुम्हार हे, तुम्हार जमाना हे, जाना हे, पइसा तुम्हारा देना हे। काकर बल हे? सब जनता के बल। प्रेम से बोल दो। हमन का गोटी कोड़े थोरे जाबो दादा, हमर ई खेती हे दादा। हे नी, चाहे ठंडा हो, बरसात हो, गर्मी हो, अभी हे नी, जून तक, 20 जून तक एको दिन खाली नहीं हे। हे नी, त भगवान के हिम्मत हे, छूटबे करही, देखे। हाँ, पहली सेंट्रो लेन, ओकर बाद इको म कूद देन, ओकर बाद 106 म कूद देन, एकर बाद हेलीकॉप्टर लेबो नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर कृपा रही काबर नहीं लेबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विचार उच्च रखो, निम्न मन के मत रहो। ते ऊपर ऊपर छोड़ दे, भगवान ऊपर तग, हे नी? हाँ। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। जैसा जैसा कर्म करेगा वैसा ही फल देता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। ये बात है, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये सब बात। हाँ, कई झन मोला पूछथे, "अतक बने हे त ये पेटी वेटी नहीं बदल देते का?" कहिके। हे नी? ये कथों ये मोर पुरखौती, हमर ददा मन बजाए, हमन बजाबो, ओकर बाद हमर लइका मन तक बजही। कइसे? भाई, जेमे हमन आगे बढ़ेन, हमर बर देवता हे, दूसरा बर भले पुराना असन दिखत, हाँ, लेकिन हमर बर देवता हे। एकरे सेती एला मैं नहीं छोड़ों। हाँ, ओकर से एक से एक पेटी आ जाथे, लेकिन नहीं भैया, हमला जेमे हमन जियत हन, तिही के लगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात है। तो अतीत ल जे आदमी भुला गे ना, तो भविष्य में आगे नहीं बढ़े सके। अउ मैं शर्म नहीं होना चाहिए। हाँ, सुदामा हो, भाई शरमातिस त भगवान ओला, है नी, द्वारकापुरी सही घर देतिस वो। त शरमाना नइ चाहिए, अतीत ला अपन लुकाथे, उही जीवन में धोखा खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो भाव से अपन गुजरे हन, वो भाव बताना, तब तो विश्वास हे आदमी ला। अपन जियत रही, वहू भगवान ऊपर विश्वास करे, वहू भगवान आगे बढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के बाद अब एक बात अउ हे, जरूरत से ज्यादा खर्चा हे अउ आवक नहीं हे, तब तो कतका बढ़ जाथे, तहू बता। संयम नियम रहा, 100 रुपया कमाई हे अउ 150 तंते तंते करत हे, त मान, ये जीवन भर उसने चला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन सीमित खर्चा समेटो, लक्ष्मी आथे ओकर दुरुपयोग मत हो, है नी, परिवार के पालन पोषण में लगे, अउ अनगरल काम में मत लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हा भी चढ़े लग गे, एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल चढ़ात। कोन ला? दशरथ अउ कौशल्या। दगा, बाजा लग गे, जोरदार बाजा। कहाँ बाजा अच्छा रे? अइसे कथे, जाओ, जोरातरई में। तुँहर गाँव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी नाम शुरू करही, कइसे करही? लड़ंग झरंग या, ये का बाजा? गाड़ा बाजा। ये कइसने रथे मोहरी ये। एला देखाय बर धरत हँव आजकल। काबर आजकल, हाँ, केसियो निकल गे गा। ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते साठ सोहारी कहूँ कहाथे मोहरी। अतका सुंदर, सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी डिरी डिरी करथे। उहाँ तो मौसी दई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत, तो डफड़ा का कहाथे? जब भी दिही, तब भी खा। जब भी दिही, खा। वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। तो तुम्हारे गाँव इसने पीटत रथे। फूट जाही ओकर बबा नहीं मार। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान बांध देबे जी, ओ रेंगा त चेस। मोला कस्तूती हो रही रात के तो। 10 किलो के उठा जिला हाथ काला बरोबर रे। वो निशान कथे, "अरे, हम बाप के बेटा न कोई कमी नहीं।" तो निशान का कहा? कोन, कोन, कोन खाबो कहा? तान तान के मारथे नहीं निशान यहाँ। हाँ, ओतका जोर से मारबे, टूटी रही, पिराथे। वो निशान कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे निशान। अउ मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे निशान। यहाँ एक हाथ के चमेटा छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अतका सुंदर से टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, अउ बजाने वाला तक डिंगरा। नहीं दमऊ वाला देखबे टोपी है नहीं, लगही चश्मा, बांध वही टाई कसी, बेल्ट लगही, पछच्छा जवान बांधे, कतका बड़, अतकी बड़। वो कहा करथे कइसे? वो शुरू कर रथे दमऊ। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूँ, झिन धान देख के मड़वा में चढ़ जाहूँ। अउ सही बात हे, सब बाजा ले तीर में राखथे, अउ दमऊ ठुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका सुंदर से गोला हे, ये भी, ते गोला सियन हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा भैया गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहा? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर, अब तेल हरदी चढ़ाथे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हरा। ओ, कोई तेल चढ़ गे, चढ़ात माता मन अछरा दे, मान लो, मोर थोर बन हो दाढ़ी में छाला, ये मन सगा में होता है, कोन जन जनगणना में नाम नहीं होता। मत कई जन के रहा है, है नहीं, अब पूजा करे हमने, कथा वथा पढ़ी है। अब तेल हल्दी चढ़ाई, एक तेल, दू तेल, तीन तेल, सात तेल चढ़ा दिन, खाइन पीन सूत दिन, कहीं ठीक है। अब बिहान दिन मंगल गान मड़वारी मंत्र। तब राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। हे, मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख है। हमर डहर कइसे? तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भैया में गिरत हे, नहीं बनत हो, तेंदू। अंते तंते गाय के। चलो, चलो, जल्दी बरात जाना हे। तब तो धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मुंह दशरथ के अइसे। पानी वानी पिए बर टार नहीं, तैया बड़ सुंदर हे, देखो, देखो। दूल्हा देखे बर तरसथे, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे? सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिए अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में लग गे। त कइसे मउर सोंपे, अइसे बंधाही त सोंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खा बर दूल्हा बना था सजा, अइसे वाला मउर बांधो, तो गाना बने हे गा। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, रखना, डोली सजा के रखना। मैंने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, तब तो टीवी मोड़ा दे। पहिली संस्कार रहिसे, पहिली गाना, अब के गाना अउ पहिली गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। अब के गाना के बोले सकस, न सुने सकस। अभी चला, भगा के ले जाओ, ये गाना हे, ये सब तमाशा होथे, वो गाना बनइया ल खोजत हे। उसने गाना बना के भगा के ले जावा। एक ठन अउ चलत हे, फूलमती तोला कइसे लागत हे, गर्मी लागत हे, अउ कइसे? सब झन थूकत हे, तेल भी देखतिस जब। कइसे? पहिली गाना राम बर रहय, अब के गाना ह काम बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर गाय नहीं तो भगवान ऊपर समर्पण रहय जी। तग तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे सबो ल बजाना हे, अपन अपन घर वाला बर। सब ल ताली बजाओ, अउ जेनी बजे हे तेन बताओ, हम जानदार बता, घर वाला से झगड़ा हो गया। हाँ, यहू मन अंदाजा थे, हाँ, समझ गए ते होती देखा था तेला। ते तुम्हार घर के देखबे जी रहा तो भागथे थोड़ी भाग रहे। सब ल ताली बजाना हे जोरदार। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी अइसे पाछू डहार के मन बाइकाट हो। सब ला हाथ ऊपर करना हे जोरदार। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बराती आ गे, बराती स्वागत करिन, पारा लो पारा वो मंडप लगे हे ओकर। संत महात्मा मन, हाँ, गांठ जोड़ दिन, सुंदर धर्म टीका होए लग गे। टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लग गे, ले अब शादी हो गे, तब जाव तुमन कहाँ? अयोध्यापुर। त संत मन बइठे रहय, कते करा? जग स्थल में। वो तो कई दिन के जग करे, अग्नि देवताय नमः स्वाहा, तब भभूति उड़ा, अब भभूति उड़ा के जमीन में बगरे हे। जग होथे तेकर ला बाहरी में झाड़ू नहीं मारे, कपड़ा लत्ता में भले पोंछ दी, त डढ़ियारा डढ़ियारा मन कते पोंछा लगे। रहन देना साहब मन साधु कौन है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग स्थल के भभूति लेपन, अउ दशरथ अउ कौशल्या गांठ जोरे, अति सुंदरी कौशल्या अउ अति सुंदर दशरथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल सब तमाशा निकल गे, डोकरी मेकअप करथे भाई, मरे के लइक हो गे ते शहर में। अभी जानते राजनांदगांव, हम रेंगत हे। खाना खा लिया था, नहीं खाई हो, ये त्योहार हो गए थे। तो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवर काट डारथे, हाँ, देख, हम देखे हम तेला कहा था, ये भांवर ही फबही तेला, छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे तो वो तो बेंदरी पीला सही हो जाए। तो चंचल एला मुड़ दे, अब मुड़ दी तो मुड़ दी से हाथ में लगा के ताकत हो। हाँ, अइसे आएंगे तो हम नहीं करते। ओला लगा के चले, उसने देखथों कहि दे, "भूदेव रे, रामचंद्र जी दई आत हे।" मैं नहीं कहा एकदम मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। ए खास सुंदर फबे बहिनी, तेकर नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिबिट ले कारी हे, गुलाबी पोत दिही गा, लहू चुहके सही दिखही जी। तब फब जाय तेकर नाम मेकअप, वो मेकअपे करे बर बने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। की सुंदरी दशरथ, हाँ, दशरथ अउ कौशल्या दोनों दुल्ही दूल्हा बने, गांठ जोड़ाय अउ साधु मन बइठे त जग भभूत लेपन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रणाम करे बर साधु मन के दिस ना, त एक दूसरे ल देख के, हाँ, दशरथ ल देख के कौशल्या मुग्ध हो गे, अउ कौशल्या ल देख के दशरथ। अब एक दूसरे ल देख के दोनों के शरीर के शक्ति जमीन में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दशरथ के शक्ति घलो अउ कौशल्या के शक्ति घलो छीन हो गे, अउ कहाँ गिर गे? धरती में, जेमे भभूत लेपन हो जग नारायण के। अउ पाँव पर साधु मन के, हाँ, बइठ गे गा, रथ विदा कर दिस साधु मन। हाँ, घरतिया घर जात हे, बरतिया मन अपन अयोध्यापुरी जात हे, दुल्ही दूल्हा रथ में बइठ गे, चल दिन। अउ विदा करके साधु मन आइन ना, त एती जग स्थल में का बन गे हे? वो नारी अउ पुरुष के शक्ति अउ जग नारायण के भभूत का बन गे? एक प्रगट रास दुलारा, एक प्रगट रास दुलारा, एक प्रगट रास कुमारा, एक प्रगट रास कुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम रास दुलारा, एक जनम रास दुलारा, एक जनम रास कुमारा, एक जनम रास कुमारा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? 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 अपन हाथ में दुख पाथा। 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 ज्ञान गंगा में नहाए नहीं त लफुकट गंवा डारे रे। ते फोकटू जनम गंवा डारे। ते फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो लइका बन गे जग नारायण के भभूत।